प्रोस्टेट कैंसर के चेतावनी संकेत। प्रोस्टेट कैंसर प्रोस्टेट ग्रंथि के कैंसर अवूरी आम तौर पर 65 साल से ज्यादा उम्र के पुरुष में होखेला। लगभग 8 में से 1 पुरुष के प्रोस्टेट कैंसर के पता चलेला। प्रोस्टेट नर में प्रजनन के हिस्सा हवेजे मूत्राशय के नीचे स्थित होला। ई अखरोट के साइज के बराबर छोट होला। ई मोट सफेद तरल पदार्थ पैदा करेला जवन शुक्राणु के संगे मिलके वीर्य बनावेला। पुरुष के उम्र बढ़ला के संगे प्रोस्टेट के आकार बढ़ जाला, जवना के चलते मूत्रमार्ग अवूरी पेशाब के बहाव में कमी आवेला। प्रोस्टेट के आकार बढ़ेला अवूरी कैंसर समेत कई तरह के प्रोस्टेट के विकार पैदा करेला। प्रोस्टेट कैंसर के लक्षण में शामिल बा दर्द, जलन वाला पेशाब, पेशाब के बहाव में कमी आइल, बार बार पेशाब ज्यादातर रात में होखेला, पेशाब शुरू होखे के दौरान दर्द होखेला, पेशाब वीर्य में खून मिलावल, लंबा समय तक पीठ दर्द या श्रोणि क्षेत्र में दर्द, आस्खलन के दौरान दर्द होला। हमेशा याद राखी कि इस सब लक्षण सिर्फ प्रोस्टेट कैंसर के बजाय अवूरी स्वास्थ्य स्थिति के चलते भी हो सकता। अगर कवनो लक्षण दिखाई देवे तो तुरंत अपना डॉक्टर से मिले के चाहिए।